जय जोहार संगवारी हो। तो मैं ह आप मन के लिए बहुत अच्छा चीज़ लाए हवं, अउ आप मन ह मोला जानत हव, अउ मैं कोन जगह रहिथव, ये ला भी आप मन ह जानत हव। अउ मोर आसपास, मतलब कि तिल्दा के आसपास जेन भी रहिथे, ओकर लिए बहुत ज़्यादा फायदेमंद चीज़ लाए हवं संगवारी हो। तो संगवारी हो, पैथोलॉजी लैब लेके आ हवं, अउ कोन से लैब हरे, का नाम हेवय, ये सब ला आप मन ला आगे बताहूँ। तो चलो बने रहो वीडियो में। देख सकत हो संगवारी हो, ये हरे लैब, पैथोलॉजी लैब। तो चलो आप मन ला लेके चलथव अंदर। तो ये यहाँ के रिसेप्शन हरे, अउ चलो आगे आप मन ला मिलाथव मोर दोस्त से। अउ ओकर से पहले थोड़ा से आप मन ला टूर दे देथव। कुछ ऐसे हेबे लैब ह, देख सकत हो, अभी अभी खुले हे, 6 महीना होए हे। तो चलो अंदर लेके चलथव मोर दोस्त के पास। तो ये हरे मोर दोस्त, ये हरे मोर दोस्त संगवारी हो, ये देख सकत हो। हाय, जय जोहार संगवारी हो। हाँ, तो ये है एकरे ही लैब हरे, तो बहुत बहुत बधाई अतना मतलब कि सफलता के लिए, तो कि ते ह खुद के दम में मस्त लैब खोले हवस, है ना। तो संगवारी हो, मैं भी एक ठो टेस्ट कराए बर आए हव, अउ आप मन ला मोर दोस्त के मुंह से ही आप मन ला सुनाना चाहत हव कि यहाँ कौन कौन से टेस्ट होथे। तो चलो, तो यहाँ पे देखथन अउ जानथन कि कौन कौन से टेस्ट होथे। तो मोर दोस्त बताही आप मन ला। तो सबसे पहले अपन नाम बता दे। मोर नाम निकिता वर्मा है अउ मोर लैब के नाम है ओम साई डायग्नोस्टिक पैथोलॉजी लैब, जो कि आप मन ला मिलही तिल्दा नेवरा में। नेवरा जोन गांधी चौक है मेन, उही मेर हेबा मोर लैब है। गांधी चौक, गांधी मेडिकल के अंदर वाले जो के वीडियो मिल जाही एमा, दिखाइस रहा है कि कैसे एमा एंट्री कर सकत हो, कैसे बिल्डिंग विल्डिंग से अंदर पूरा एक रास्ता बता दी। वैसे तो अंदर में नहीं है, बिल्डिंग के ही जस्ट कॉम्प्लेक्स में ही हेबे। और बाकी डिटेल बर एती देखो, ये देखो मोर लैब में नाम, पूरा डिटेल मोर लैब के। और ये जन है मोर यहाँ जन सुविधा मिलथे पेशेंट ला, ओ हेबे सेल्फ पेशेंट में जन एक विशेष छूट दे जाही, एक कोई भी लिमिट अमाउंट तक। ये वीडियो के थ्रू आहू तभो तुमन ला एक परसेंटेज छूट मिलही कि 10% या 20% के पेशेंट मन ला छूट मिलही। और रोज़ हमर यहाँ रविवार के, हर रविवार के 10 से 12 बजे बीपी और शुगर फ्री मिलथे, ओकर रिपोर्ट भी मिलथे कार्ड के थ्रू। और का बोलथे, होम कलेक्शन अवेलेबल है पूरा लोकल तिल्दा नेवरा में। एमा कांटेक्ट दे गे हेबे और स्क्रीन में भी कांटेक्ट दे दिही, ताकि आप मन हमन ला कांटेक्ट कर सको और बता सको कि कौन में जाना है। पूरा डिटेल तुमन कॉल में भी ले सकत हो और व्हाट्सएप के थ्रू भी डिटेल मिल जाही आप मन ला। जैसे भी रही, सब सुविधा मिलही, बस कांटेक्ट करू। और हमारे यहाँ ये सब प्रकार के टेस्ट होथे, जैसे कि सीबीसी है, ब्लड ग्रुप है, ईएसआर है, आरएफटी, एलएफटी, लिपिड प्रोफाइल, सब प्रकार के जेन भी तो डेली टेस्ट होथे, वो सब टेस्ट होथे। और जैसे थायराइड हो गए, एचबीएवनसी हो गए, ये सब टेस्ट की भी सुविधा है। प्रेगनेंसी प्रोफाइल से लेकर के शुगर के लिए, शुगर वाले मन बर शुगर प्रोफाइल है, डेली जेन रूटीन चेकअप कराथे, जैसे मंथली वाला 3 महीने में, ओकर मन के लिए भी रूटीन हेबे। सबके लिए रूटीन प्रोफाइल अलग अलग है। वो सबके मैं स्क्रीन में और डिस्क्रिप्शन में देवा दूहूँ डिटेल्स, आप मन ओला देख सकत हो। और कोई भी सवाल रही आप मन के, तो मोर नंबर एमा डलाए हेबे, और ओकर थ्रू आप मन कांटेक्ट करके मोर से डिटेल ले सकत हो संगवारी हो। और जैसे कि मोर गांव मोहरा हरे, तो मैं वहाँ से तिल्दा रोज अप डाउन करथौं, तो ओकर बीच में जेन भी गांव पड़थे, ओमा पूरा फ्री सैंपल कलेक्शन अवेलेबल हेबे। मोहरा से लेकर के पूरा तिल्दा नेवरा, और तिल्दा नेवरा में भी फ्री सैंपल कलेक्शन होही। कोई भी जेन तिल्दा नेवरा के पेशेंट देखही और कांटेक्ट करही, ओकर लिए फ्री सैंपल कलेक्शन हो, मतलब ओकर घर में जाके लेबो और कलेक्शन के कोई चार्जेस नहीं लेबो, सिर्फ टेस्ट के चार्जेस लेबो। चाहे वो मोहरा के पेशेंट होए, चाहे वो तिल्दा के होए, चाहे वो छपोरा के होए, ओकर लिए, सबके लिए जो रास्ता में पड़ही मोहरा से तिल्दा के बीच में, सबला फ्री होम कलेक्शन सैंपल। तो यहाँ पे होवत हे संगवारी हो, देख सकत हो यूरिन टेस्ट। ये कौन सा मशीन है? माइक्रोस्कोप। और ये तो संगवारी हो, टेस्ट वगैरह तो हो गए। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू। जितना भी तरह के एमा लिखा हेबे ना संगवारी हो, टेस्ट वगैरह, यूरिन टेस्ट है, बहुत सारा टेस्ट हेबे, तेन मन ह सब यहाँ होथे। तो आप मन ह जरूर से विजिट करके देखू एक बारी, अउ अच्छा लागी कि नहीं, ये ला भी आप मन बताहू। तो चलो देखथन ये इतना सारा मशीन हेबे, एकर मन के का का नाम हेबे, अउ ये मशीन मन का का काम करथे, ये ला भी देखथन। तो चलो, तो यहाँ से देखथन। ये तो रेफ्रिजरेटर है, ये हमारा सीबीसी मशीन है जो कि अभी ऑन है। ये सीबीसी मशीन हरे बोलत हे संगवारी हो। ये यहाँ चालू है अभी। हाँ। और अभी भी पेशेंट के टेस्ट होइस हे, तेकर सेती अभी सब ऑन है, वैसे तो सब ऑन ही रहिथे। बायोकेमिस्ट्री मशीन है, अभी ये फिलहाल बंद है, एकर काम अभी फिलहाल नहीं है। टेस्ट तो अभी सुबह कन के होए, तो सब टेस्ट होके रखा है। ये सब टेस्ट अभी लगे संगवारी हो, कुछ देर पहले ये सब सैंपल आ रहिस हे, तो ये मन लगे, ये मन ईएसआर टेस्ट के हरे, जे लगे है, देख सकत हो। और ये हमर सेंट्रीफ्यूज मशीन है और ये हमर माइक्रोस्कोप है। और यहाँ पे हमन रिपोर्टिंग करथन, ये साइड में पूरा ये हमर काउंटर है रिपोर्टिंग के। ये जगह हमन सैंपल कलेक्शन करथन संगवारी हो। ये पेशेंट चेयर है, ओकर बाद फिर यहाँ से लैब के अंदर पूरा है, देख सकत हो। तो संगवारी हो, जितना झन भी ये वीडियो ला देखत हो, वो सब झन शेयर कर दू जरूर से वीडियो ला। और लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। तो संगवारी हो, आप मन ह जरूर से एक बार यहाँ विजिट जरूर से करो, ठीक है? बिल्कुल आहू, और कोई भी असुविधा रही तो बिल्कुल बताहू भी, और सुविधा के लिए भी मोला कॉल करो, जेन भी रही बताहू। और यहाँ स्टाफ भी रहिथे, मोर स्टाफ भी बुला देत होंगे ना। हाँ। और एक झन स्टाफ अभी नहीं है अभी हमर मन के, ओकर छुट्टी हो गई है, ओकर टाइमिंग खत्म हो गई, काबर कि, हाँ, लड़की मन के सेफ्टी पे ध्यान दिया जाता है ना। ये है स्टाफ, और एक झन स्टाफ अभी चल रहे हैं। हमर बाजू में एक क्लिनिक हेबे और का बोलथे मेडिकल भी है, जो तिल्दा के जाने माने मेडिकल, गांधी मेडिकल और सोनी सर के क्लिनिक भी है बाजू में। और वीडियो में ऐड होही, आप मन वीडियो के माध्यम से ओला देखू और बिल्कुल सपोर्ट करो वीडियो ले तको और लैब ले तको। तो चलो। अब वैसे तो ये जानकारी वीडियो रहिस छोटे से कि आप मन तक पहुँच सके कि हमर लैब है करके। हाँ, ओकर नाम से ये वीडियो ला व्लॉग में नहीं डाले हूँ मैं, अलग से सेपरेट वीडियो बनाए हवं, काबर कि ये ऐसे वीडियो है जेला हर झन जानना चाहिए, है ना? सुविधा के वजह से ही बताए गए हैं, हाँ। काबर कि आप मन ला सुविधा मिल सके एक प्रकार के, और कुछ ना है, जानकारी भी फैलही और एक प्रकार से एडवर्टाइजमेंट भी हो जाही और सुविधा भी मिलही। जेन मन सुविधा के लिए चाहिए रहिथे कि कई झन ला गाँव में पता नहीं रहे कि लैब कहाँ है, कैसे है, तो ऐसे होथे लैब ह, और संपर्क करे के भी एक सुविधा है आप मन ला कि आप मन इजी संपर्क करके जुड़ सकत हो हमर मन से। बस। चलो। सबसे बड़े हवा। तो संगवारी हो, ये वाले लैब है ना, आप मन ला गांधी चौक नेवरा में मिल जाही। गांधी मेडिकल ला आप मन ह तो जानत हो अच्छी तरीके से। तो ये हरे गांधी मेडिकल, अउ एकर बाजू में हवय सोनी क्लिनिक, अउ जस्ट सामने में जाबे संगवारी हो तो मिल जाही ओम साई डायग्नोस्टिक लैब। तो आप मन जरूर से विजिट करहू।